तो संगवारी हो, हम हे हाँ। मॉडिफिकेशन बचे हे, है ना? हाँ। संगवारी हो, मैं बइला बनात हूँ भाई, वो अभी ना है, आधा बने हे बे। आधा अल्पज्ञानी महागरवा कथे तइसने, हाँ। गरवा बनात हे। तो मैं हा भाई मन ला नंदी बनाए बोले ना, तो मन कुकुर बनात हे बे। हम अगर कुकुर के पूजा करवाही, हमन तइसे लागथे। ये देखो, सच में ऐसे देखबे नहीं, जब तक अगर डीलर वगैरह नहीं बने नहीं है, तब तक ना सही कुकुर जैसे दिखत है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नए व्लॉग में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आज कुछ खास दिन है, आज है पोला के त्योहार। और आप जम्मो संगवारी मन ला पोला त्योहार के तीन चार गाड़ा बधाई हो संगवारी हो। गाड़ा गाड़ा बधाई। उसने कह सकथन। और संगवारी हो, अभी हमन बनाने वाले हन पोला त्योहार के उपलक्ष्य में मिट्टी के बैल, जेकर हमन पूजा करबो। और हमर घर में अभी चलत हावे, का बोलथे जी, तेलई रोटी है ना, खास बना के तेलई रोटी है ना, जेला कोन कोन बनाथे, कैसे कैसे बनाथे, तेला चलो आप मन ला चल के दिखात हो संगवारी हो। संगवारी हो, फाइनली मैं अंदर चलत हो किचन में, और ये देख सकत हो काय काय चलत हे किचन में। जय जोहार संगवारी हो, रोटी बनात हन हमन ह एदे। भाभी का करत हे? पूड़ी चपकत हे। काय पूड़ी चपकत हस? पिसान ला चपकत हस? पिसान ला चपक के पूड़ी बनात हे बे। आटा, आटा गुथा हे, तेला पूड़ी बनाए बर भाभी चपकत हे संगवारी हो। ऐसे का? बने करे बता देते भाभी। अउ एती बैठे हे मोर मम्मी, माँ, मोला पैसा देना माँ। रोटी देना। तोर पेमेंट ही तान देबे। आव गा, अब तो यूट्यूबर बन गेस गा, तोरे अकाउंट में पैसा आत गा। त सागर भाई, चल बनाबो का माटी? बइला, ले माटी ल धरना कहाँ है? तो चलो संगवारी हो, हमन फाइनली बइला वइला बनाथन अउ मिलथन आप मन से। संगवारी हो, अभी देख सकते हो, हमन है ना बइला बनाए के तैयारी चालू कर चुके हैं ना। ये पास मिट्टी है और एती सागर भाई ब्लॉगिंग करत हवे। बड़ जोरदार। देखो संगवारी हो, गजपाल भाई ह अपन पैर में खड़े करवा हे। बइला ल भाई, अपन पैर में नहीं, एकर पैर में। अपन पैर, मतलब एकर पैर जी। वो अपन पैर में खड़े। ये देखो, हालांकि एकर मुड़ी अभी नहीं लगे हे और अभी अलग से रखा है, ओला भी लगे हे। और एमे अभी गोल फिटिंग करत हे हमर गजपाल भाई, देखो। आगे में देख सकते हो, मैं ना 2-3 साल हो गए इसने बनात हूँ, काबर कि ना अब हमारा खिलैया नहीं है जी, कोनो खिलैया नहीं है कहते, देखा संगवारी हो, अतिक बड़ा आदमी है, खिलैया बैठे है। तो संगवारी हो, हम हे हाँ। मॉडिफिकेशन बचे हे, है ना? हाँ। संगवारी हो, मैं बइला बनात हूँ भाई, वो अभी ना है, आधा बने हे बे। आधा अल्पज्ञानी महागरवा कथे तइसने, हाँ। गरवा बनात हे। तो मैं हा भाई मन ला नंदी बनाए बोले ना, तो मन कुकुर बनात हे बे। हम अगर कुकुर के पूजा करवाही, हमन तइसे लागथे। ये देखो, सच में ऐसे देखबे नहीं, जब तक अगर डीलर वगैरह नहीं बने नहीं है, तब तक ना सही कुकुर जैसे दिखत है। हाँ, रुक। दिखा तब समझ में। संगवारी हो, देखो कैसे बनात हे बे दोनों भैया मिलके। ये दे, कमेंट करके बताओ संगवारी हो, आपो मन कैसे दिखत हे, ते ह कुकुर असन दिखत कि गरवा असन दिखत तेला? ऐसे दिखा तब समझ में नहीं। ये दे। चलो बताओ। नंदी। अभी फिलहाल तो हू ऐसे खड़े हो जी। अब डीलर बनाया जाए। वाह, हू, हू, कहीं। हो गया। संगवारी हो, मम्मी ह एती पूड़ी चपकत हे अउ भाभी निकालत हे एती पूड़ी गरमा गरम। वाओ। संगवारी हो, खूब है। नहीं, हाँ। पूड़ी राखत नहीं बनत ना, कमेंट मत कर। का हो गे? जल्दी बता दे। पूड़ी कैसे हो गे? मुड़ी ढांकत नहीं बनत हे। हाँ, तेलहा हे संगवारी हो, भाभी खात हे त मुड़ी ढांकत नहीं बनत हे। संगवारी हो, आप देख सकते हो, भाई है ना, बनात बनात एकर मुड़ी कैसे कर दी, दे, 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 दे। मुड़ी गड़िया दिस। तुमन कैसे कैसे करत हो? रिसा गे, रिसा गे। ये दोनों झन मतलब बनाना वाना, ये तो एकदम खुश है। हाँ। ये बइला रिसा गे। अब ये नहीं जाऊँ कहा थे संगवारी हो। तुम्हारे मन से नहीं जाऊँ, मैं पूजा पाठ कुछ नहीं कराऊँ, क्योंकि बेचारा मुड़ी में। तो संगवारी हो, एती बड़ा रोटी चुरत हेबे, और एती बाकी रोटी मन बन के निकल गे हेबे। और हमर घर बने हे जरी के सब्जी खट्टा में मस्त, वाओ। तो संगवारी, फाइनली पूजा पाठ की तैयारी हो चुके हे। एला कते कर लेगा थस? तुलसी चौरा में। चल ले गोला। तो वो देख सकथो, एती हमर नांदिया बइला महाराज मन रेडी हो चुके हवे और एती हमर देवता भी हवे और रोटी मन भी रेडी हो चुके हे। और मैं और नांदिया बइला निकाले हों, जेला सागर भाई लेके आवत हे, देख सकथो। पूजा तुलसी चौरा में करबो, कदे सब बोला। ये दे सागर भाई लात हे नंदिया बैला ला। अउ एती मम्मी भी एंट्री मारत हे। चलो ना, आओ ना, वो पूजा वूजा करो तुम फट से। भाभी ल घलो बुला ले। चल भाभी, पूजा करबो। चलो, चलो। मैं तैयार हूँ, पर जानती हूँ। चल, चल, चल। वो मैं देखत हूँ, तुम मन ला बुलात हूँ मैं सबको ला, सकेलत हूँ त। देख सकते हो, सब्बो के पूजा करा बैठे हैं। चलो, चलो, करो, करो। फुआ मन डालना। हाँ, रुको ना, अगरबत्ती जलात हो त अभी। तो संगवारी हो, अभी हमन हा का देखे? का बोली शादी? 1997, मतलब लगभग कितने साल होंगे? 27, 28 साल पुराना। 27 साल पुराना एल्बम देखे बर जात हन बिहाव के। ये। हाँ, ये है, ये है, ये बिहाव के एल्बम। तो चलिए देखना शुरू करते हैं। रानी जी आवे ये तरफ, ये पापा आवे, साथ में ये मम्मी और ये मम्मी। आज मस्त पोला त्योहार है, तो अचानक से सोचा ऐसे कि हम एल्बम वाले बिहाव में से कहिके, माँ बताई थे, तो भैया हम देखे बर जात हन, बढ़िया है। देखो, बनाना चलो। चेक कर, दिखी नहीं दिखी, पता नहीं। अब कौन कौन है तेरा? तो संगवारी हो, एकर ना सब कोई बैठ के आहा दे, एल्बम देखा ही देखत हेबे। अंधियार में बैठ गए हो, ये साइड लाओ, एकरा, एकर पास में लाओ, ओकर लाइट नहीं आथे। संगवारी हो, फाइनली ये मन अभी सरकावत हेबे लाइट के पास। ये पास लाइट है, वो साइड थोड़ा अंधेला पड़त रहिसे, तो ये पास लाइस हेबे अभी सब चेयर वेयर ला। डाइनिंग टेबल असन टेबल सेट हो गया। पापा की बहन। एक बार बाबा। भाभी काय खावत हे? बड़ा खावत हे संगवारी हो भाभी हा। तो संगवारी हो, ये हरे काकर शादी के एल्बम हे? मम्मी पापा के शादी के एल्बम हरे। वो टाइम एल्बम के जमाना रहिस, वो टाइम वीडियो, फोटो, अरे वीडियो के जमाना नहीं रहिस, मात्र फोटो के जमाना रहिस। और ओ समय के ना संगवारी हो, फोटो मन कैसे दिखे, आप मन ल दिखात हूँ। देखो फोटो मन, क्वालिटी, क्लियरिटी फोटो के किस प्रकार से रहिस। ये सिस्टर। This is my बड़े मम्मी की बेटी हरे। ये शिवम है अभी तक। वाह। मम्मी पापा के शादी एल्बम में हमन कहाँ से आ गए? ही उड़े, ही उड़े।